श्री सुदर्शनचक्रस्तोत्रम्। हरिरुवाच नमः सुदर्शनायै सहस्रादित्यवर्चसे ज्वालामाला प्रदीप्ताय सहस्राराय चक्षुषे सर्वदुष्टविनाशाय सर्वपातकमर्दिने सुचक्राय विचक्राय सर्वमन्त्रविभेदिने प्रसवित्रे जगद्धात्रे जगद्विध्वंसिने नमः पालनार्थाय लोकानां दुष्टासुरविनाशिने उग्राय चैव सौम्याय चण्डाय च नमो नमः नमश्चक्षुः स्वरूपाय संसारभयभेदिने मायापञ्जरभेत्रे च शिवाय च नमो नमः ग्रहातिग्रहरूपाय ग्रहाणां पतये नमः कालाय मृत्यवे चैव भीमाय च नमो नमः भक्तानुग्रहदात्रे च भक्तगोप्त्रे नमो नमः विष्णुरूपाय शान्ताय चायुधानां धराय च विष्णुशस्त्राय चक्राय नमो भूयो नमो नमः इति स्तोत्रं महापुण्यं चक्रस्य तव कीर्तितं यः पठेत् परया भक्त्या विष्णुलोकं स गच्छति चक्रपूजाविधिं यश्च पठेद्रुद्रजितेन्द्रियः स पापं भस्मसात् कृत्वा विष्णुलोकाय कल्पते इति श्री गरुडमहापुराणे आचारकाण्डे 33 हरिप्रोक्त श्री सुदर्शनचक्रस्तोत्रम्। सुदर्शनषट्कम्। सहस्रादित्यसङ्काशं सहस्रवदनं प्रभुं सहस्रदं सहस्रारं प्रपद्येऽहं सुदर्शनं हसन्तं हारकेयूरमुकुटाङ्गदभूषणं भूषणैर्भूषिततनुं प्रपद्येऽहं सुदर्शनं स्राकारसहितं मन्त्रं पठन्तं शत्रुनिग्रहं सर्वरोगप्रशमनं प्रपद्येऽहं सुदर्शनं रणत्किङ्किणिजालेन राक्षसघ्नं महाद्भुतं व्याप्तकेशं विरूपाक्षं प्रपद्येऽहं सुदर्शनं हूङ्कारभैरवं भीमं प्रणातार्तिहरं प्रभुं सर्वपापप्रशमनं प्रपद्येऽहं सुदर्शनं फट्कारान्तमनिर्देश्यं महामन्त्रेण संयुतं शुभं प्रसन्नवदनं प्रपद्येऽहं सुदर्शनं एतैषड्भिः स्तुतो देवो भगवान् श्रीसुदर्शनः रक्षां करोति सर्वात्मा सर्वत्र विजयी भवेत् इति श्री सुदर्शनषट्कम्।